पञ्चाक्षरमनुपमान् पञ्चसूत्रकृतो वन्दे पञ्चाचार्यान् जगद्गुरून् राजोपचारदेवतायै नमः शुद्धोदकस्नानो ओम यजमानं श्री मरकतशिवलिंगेश्वर महास्वामी दिव्य आलयेन अष्टम वार्षिकोत्सव संदर्भेन सायंकाल पूजनेन राजोपचार पूजां च करिष्ये गंगे चैमने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु इति कलशे रुद्रादि देवता मावाश्य अष्टविधोपचारे सम्पूज्य गणपतिं स्मृत्वा प्रत्यग्रारुणकान्तिकान्तवकुशो पूर्णेन्दुबिम्बाननो भद्राकारं वासुदं पशुपतेरुत्सङ्गमध्यस्थितो पाशं मोदकमङ्कुशं धरसिनो पाशं ददानं परमो वन्दे श्रीगणनायकं भवहरं चन्द्रार्धमौलिं शिवम् महागणपतये नमः पूर्वनमस्कारान् समर्पयामि जगन्मातायै नमः शब्द ब्रह्ममणि चराचरमणि ज्योतिर्मयि महामयि नित्यानन्दमयि निरञ्जनमयि मधुरि चिन्मयि तत्त्वातीतमयि परात्परमयि मायामयि श्रीमयि सर्वैश्वर्यमयि सदा शिवमयि मां पाहि मीनाम्बिके अम्म लगन्नयम्म मुगुरम्बल मूलकुटम्म चाल पेद्दम्म सुरालमम्म कडपारडि गुच्चिनयम्म नम्मिन वेल्पडम्म लमनम्म जगण्डेडयम्म दुर्गमाजम्म महत्वद विद्वपडुत्व सम्पदल् ओं वरीं गणाम्बिकारे विद्महे महागवारे धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात् श्रीमात्रे नमः ओं कैलासे कमनीयरत्नखचिते कल्पद्रुमूले स्थितम् कर्पूरस्फटिकेन्दुसुन्दरतरम् कात्यायनी सेवितम् गङ्गातुङ्गतरङ्गरञ्जितजटा भारं भुवनसागरम् कण्ठालङ्कृतशेषभूषणमयम् मृत्युञ्जयं भावये कण्ठालङ्कृतशेषभूषणमयम् मृत्युञ्जयं भावये ॐ ह्रां व्योमाद विद्महे सूक्ष्मः धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् पूर्वनमस्कारान् समर्पयामि तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् पूर्वनमस्कारान् समर्पयामि पार्वती परमेश्वराय नमः पूर्वनमस्कारान् समर्पयामि राजोपचार देवतारे नमः आपोष्ठावदो भुवस्तार ऊर्जे दधातना यस्य भाजयते हनः शरीरमातरः आरङ्गमम भोजक्षक्ष्य हिन्वदा आपोजनयथा विजनः गन्धाक्षरान् समर्पयामि पुष्पैः पूजयामि गन्धाक्षरान् समर्पयामि अक्षरान्